राम राम, श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो, आप मन के स्वागत हवे हमर यूट्यूब चैनल म। आप हमर चैनल में नया हो, आप मन ला हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो पसंद आही त लाइक करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि आप मन ला रोज के नया नया वीडियो देखे ला मिलही। अउ एदे हमन अभी खैरागढ़ ले वापस घर जात हवन। तबीयत खराब रहिस हवे, डॉक्टर करा आए रहे। एकदम जोर जोर से बोला था मैं। अरे बेटू से आए हैं, फर्स्ट टाइम बैठे हैं गाड़ी में। ऐसे मैं गोद में बैठी, लेकिन इस बार सीट में बैठाए हे एला, बीच में बैठे हवे। देखे तो बेटू सर्दी भी पकड़े हे। देखो वाले बेटू शांत हो गई एकदम उमस से संगवारी हो। अभी पूरा धूप निकल गे हवे, एकदम गर्मी, बहुत ज्यादा गर्मी। देखे जैसे एकदम ठंडा भी उतार चढ़ाव होथे। अभी एकदम ठंडी तो गर्मी, एकदम आज तो एकदम मस्त लगत हे। अभी आहन तो थोड़ा ठंडी के मौसम हो, एकदम गर्मी हो गई। बैठे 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 फर्स्ट टाइम बीच में बैठा रहे हम ना। पापा के बीच, चल बेटा, पापा के बीच। अच्छा, पकड़े भी आगे मस्त पकड़ ली, तो पता बैठा रहे होगा। अरे बैठे, देखो कभी। एक दांत आथे संगवारी हो, एकदम रात रात भर रोथे हा। एकदम से जबड़ी बांध देथे, पता नहीं एकदम दर्द दे, फिर काहे की एकदम रोथे। संगवारी हो, पहुंच गए घर हमन ह। ये दे शिवाय भी पहुंच गए, मम्मी भी पहुंच गए। चश्मा गिर गई। उठा तो चश्मा भी नहीं। तो आगे संगवारी हो घर खैरागढ़ ले, लाइन बंद हे। हाँ। गाड़ी के बीच में। वैसने बैठ के आए संगवारी शिवाय। ये दे पापा। एकदम जल्दी बांध के आए। तो पहुंच गए, गर्मी लगथे, लाइन बंद हे। वो तो बेबी कांच का निकाल दी चश्मा का चीज के? चश्मा के ना। मत लो नहीं। धरे ते ना। दे शिवाय ला। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। जाबो, थोड़ा सा फ्रेश होना हे, नहाए नहीं, इसने गे रहूँ। नहीं फुटे बेटा, कांच बस निकाले हैं। तो संगवारी हो, शिवाय बर का का दवा लिखे हे, चल दिखा, प्रतिमा हा दिखा। चला बेटू आगे नहीं आता। तो खड्डा निकाल रहे मोर दवाई मने मन। एलर्जी करे का था, एलर्जिक सिरप। देखा। अरे हाथ पैर दर्द की कहा थी इससे और शिवाय के देख के तोला बताइस ना, तेल के रहे। ओमे लिखा हे तेल। हाँ, देखो मेरे सर्दी जुकाम के का करे सीधे। ये मोर हरे। ये अपना ही करे। शिवाय के नाक पोछा बधारे रहो दोनों रुमाल। देखो, अरे खांसत हे बेटू एकदम। अबे शिवाय के दवाई। अरे दादा बेचारा कतना कन पीथे। जब जब एकर दांत आथे तब तब तबीयत खराब हो जाथे ना। एदे हरे लेटरिन के। अउ ये मतलब पानी के कमी करे नहीं पिलाना हे। पानी के कमी बर तेल। ये बुखार उखार आही त शिवाय कदे कदे मिल जाही रे, अतना हरे शिवाय के। दहुआ। हाँ। दे बेटा, दे रे, ये दे, अभी त पिए टाइम रोबे, अभी धरा, देख, अभी धरे बर रोवत हे पूरा। हे शिवाय। छऊ। अभी धरे बर रोवत हे। लइका मन ला दवाई में प्यार। तो बने रहो संगवारी व्लॉग में। शिवाय के एकदम कन हो गए बेचारे के। अउ शिवाय नहात ओकर मम्मी हे, देखो कैसे करत हे। एकदम देखो सर्दी लगे तभो नहाए पड़थे, एकदम पसीना के कारण एकदम पसीना आथे घर में सही में। देख तो बेटू, एकदम ज्यादा पसीना आथे। कैसे चीज? हाँ, पाइप में पकड़। हाँ, तोड़ दे बेटा, नान के पाइप ला जिगर से। कल तो बस ऐसे पोछे बस रहो, अब एकदम पसीना। नहात हे, गरम पानी में नहात हे शिवाय। डॉक्टर बोलिस ना, कुछ नहीं होही के, काबर एकदम एक पूरा देख लो, पसीना पसीना दिखे अभी तो। और ये नहाते भी अच्छे से कूदने, कभी नहीं रोज नहाए टाइप। अच्छा लगता है नहाना। हाँ बाबू, नाक बोहात हे, अरे, नाक, अरे, हाथ। ओकर दांत मन दिखत हे संगवारी हो, अउ दांत आ गे हे। एदे मच्छर चाबे, एदे हाथ में चौथा आ गे हे, ऊपर एकदम में मच्छर आ गे ना बरसात में। चार रिश्ते पांचवा आवत संगवारी हो। मत चाब शिवाय, मत चाब। जात मैं। बाहर। बाहर। हाँ। नहीं रोका कि धूप, लेकिन नहाए पड़थे एकदम गर्मी के कारण पूरा पसीना पसीना हो जाथे तो। अम्मा, के बजे जी? कौन से? देखो कि ऐसी आए। चुन्ना है, शैम्पू नहीं चुन्ना है क्या? नहीं चुन्ना। एमन हिमालय के नहीं है ना, झाग नहीं रहा है तो खाना बेटा। चलो भाई, मैं जोर से देख। खड़ा हो जाते देखो। खड़े हो गए, अरे देखो। उल्ला मत हो देख के। भाई बेटू। ए, ए, तुम आता हो? ओले, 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 बाबू ले। अरे, देखो, अरे, खड़े बस होथे जी, हाँ, खड़े बस हो जाथे। ऐसा नहीं हो सके। ना बाबू, देख बे। चलो, खड़े हो जाओ। या, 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 जय श्री राम। उधर रे, उधर पापा। ओ दे, ए दे, ए दे बेटा। जय शिवाय, श्री शिवाय। और देख, श्री शिवाय नमस्तुभ्यं, देख, श्री शिवाय नमस्तुभ्यं। ये भी देखो, इधर, इधर ज्यादा ताकत लगा। हाँ, हाँ, मैं पकड़ूँ। ओ ले, ओ ले, ओ ले। आपको जब नहीं डाल बेटा, हो गया बेटे। ये रोए वोए नहीं ज्यादा? नहीं, ज्यादा नहीं रोए, नहीं भैया, रोबे नहीं करे ना शिवाय? ये काटो लइका मन एकदम रोथे, अच्छा पसंद है नहाना बचपन से ही। मतलब कभी कभार आँख वाँख में सब हो जाए ना, तब भी रोई नहीं, रोई। ये दे। छाऊ, छाऊ। देख, देख ना रे, देख। फाफा, फाफा। जय श्री राम, जय श्री राम का श्री शिवाय। ये अपना शैम्पू के दिखा दे संगवारी मन, हिमालय के बेबी शैम्पू में नहाता हूँ इसके दे। देख, खड़ा हो जाता है अरे, अभी। अरे, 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 सही में हाथ दे, हाथ दे। पूरा टफ। गेम में तक। हाँ। देखिए। उल्टा सुखा है। गुपचुप वाले आहे, जयराम भी खड़े हैं। हाँ, खाओ ना। हाँ, हाँ। आज बर अतना ही संगवारी हो, फिर मिलबो नया वीडियो में। तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो लाइक कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।